संगवारी हो, आप मन के स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल प्रीति व्लॉग्स में। तो हमन आ हवन संगवारी हो ग्रैंड नीलम होटल में। संगवारी हो, भैया मन से अभी गोठ बात करथन, पहली रॉबिन भैया साहू से बात कर लेथन हमन ह। सबसे पहली तो आप मन के चैनल में आप मन के स्वागत हवे भैया, और आप मन कौन सा पोस्ट में हवा और आपके छोटे से परिचय बता दो भैया आप। मोर नाम रोबिन साहू है और मैं ह पूर्व में शहर जिला साहू युवा प्रकोष्ठ के जिला संयोजक रहेंव और प्रदेश में उपाध्यक्ष के दायित्व मोर रहिस हे। आज के जोन कार्यक्रम हे, ते ह पूर्ण रूप से साहू समाज के हमर गौरव, जोन कि हम उड़ीसा प्रदेश के सम्माननीय राज्यपाल बनाए हे भारत सरकार ह। ऐसे ये माटी के लाल श्री रघुवर दास जी के सम्मान के कार्यक्रम आयोजित करे रहेन। अउ ये कार्यक्रम से हम समाज ला ये संदेश देना चाहत हन कि जब एक छोटे से गांव से निकल करके झारखंड के मुख्यमंत्री बनने वाला व्यक्ति अउ मुख्यमंत्री से लेकर के राज्यपाल जेन बने हे, ओकर संघर्ष ला हम जानन अउ कहीं न कहीं हम अपन आप ला गौरवान्वित करथन कि ऐसे व्यक्ति के हम सम्मान कर पाथन जो हम सब के लिए सोचत हे, हम सब के हित में बात करही, ऐसे हमन ला ओकर से आशा हे। तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मोर चैनल में आए हो ओकर लिए। तो अभी चलो संगवारी हो, राजेश धन्यवाद। भैया से अभी बात करथन हमन ह, गोठ बात कर लेथन। तो सबसे पहले तो आप मन के स्वागत हवे भैया मोर यूट्यूब चैनल। बहुत बहुत धन्यवाद। आप छोटे से अपन परिचय बता दो भैया। मोर नाम राजेश साहू है और मैं अभनपुर में जनपद सदस्य हूँ। सामाजिक दायित्व मोर अभी मैं ह राष्ट्रीय उपाध्यक्ष रहेंव अखिल भारतीय तलिक साहू महासभा युवा प्रकोष्ठ के, ओकर बाद में राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष बनेंव युवा प्रकोष्ठ में, और वर्तमान में मैं ह अभी सामाजिक दायित्व के निर्वहन करते हुए भी मैं ह जनप्रतिनिधि के रूप में जनपद सदस्य हूँ अभनपुर में। और आशीर्वाद है आप सब मन के। आप मन ह, तो अभी अउ कुछ चीज के आप मन तैयारी करत हो? नहीं, कुछ तैयारी नहीं करत हन अभी तो। हमर बल बिल्कुल सामाजिक सेवा हमर मन के चलत रथे। और आज के जो कार्यक्रम होइस हे वो बहुत ही शांतिपूर्ण, बहुत अच्छा से निपटिस हे। और मैं आप ला बताना चाहूँ कि आज जो कार्यक्रम में हमर अतिथि रहिस हे महामहिम राज्यपाल आदरणीय श्री रघुवर दास जी, वह मूलतः हमर छत्तीसगढ़ के बोइरझिटी गांव के रहने वाला है, राजनांदगांव जिला में पड़थे। और सन 1935 में ओकर यहाँ पिताजी ह, दादाजी ह नौकरी करे बर, मजदूरी करे बर वो ह गे रहिस हे जमशेदपुर टाटा, और मजदूरी करत करत रघुवर दास जी के वहाँ पर ही जन्म स्थान है। और वहू ह एक मजदूर के बेटा है, वो अपन भी मजदूरी करत करत आज ये मुकाम में पहुँचे, हमर समाज के गौरव बढ़ाए है। और पूर्व में उप मुख्यमंत्री रहे हे, मुख्यमंत्री बनिस झारखंड के, और अभी वर्तमान में ओकर निष्ठा, ओकर कर्मठता और समाज के प्रति, देश के प्रति ओकर सेवा ला देखते हुए उड़ीसा राज्य के सेवा करे के लिए, वहाँ के लोगन मन के जो भी समस्या है, दुख दर्द है, ओला समाधान करे के लिए वहाँ राज्यपाल के ओमन ला दर्जा प्राप्त होए और राज्यपाल बने हे। परसों ही ओकर 31 तारीख के शपथ ग्रहण होइस हे। मोर सौभाग्य रहिस हे कि मोला बुलाए रहिस हे, मैं गे रहे हूँ और वहाँ से मैं कले आए हूँ। और आज फिर पुनः ओकर यहाँ स्वागत सत्कार के कार्यक्रम है और काली राजिम माता मंदिर में भी वो ह जही। तो मैं आपसे निवेदन करहूँ कि आप ऊँहचो आहू और वहाँ एक बार आप ह, मोला जानकारी नहीं रहिस हे कि आप हो, आप काली आहू। ठीक है, और बहुत बहुत धन्यवाद है आपके, धन्यवाद।